स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टानेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु स्वस्ति स्तुया विनाशाख्या पुण्यकल्याणवृद्धिदा विनायक प्रिया नित्यं त्वं च स्वस्ति ब्रुवन्तु नान्यो शान्तिरान्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुख शान्तिर्भवतु श्रीमन्महागणाधिपतये नमः संकल्पः ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य श्री ब्रह्मणोऽह्नि द्वितीय परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमो विमुक्त वाराणसी क्षेत्रे आनंदवने महाश्मशाने गौरी मुखैरथ्याः पश्चिमे दिग्भागे श्री काशी विश्वेश्वर सांब सदाशिव सन्निधौ तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणेशाम्बिकयोः ध्यानं स्मरणं च करिष्ये ओम गणानां त्वा गणपतिगो हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगो हवामहे निधीनां त्वा निधिपतिगो हवामहे ओम नमस्ते रुद्रमन्यवहुतो दैघवे नमः बाहुव्यामुदते नमः जाते रुद्रजिवातनो रघोरा पापकाशिनी तया न तनुमा सन्तमया गिरिसन्ताभिजाकसीः जाभिघुं